19 ᱵᱚᱪᱷᱚᱨ ᱨᱮᱱ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱠᱩᱲᱤ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱚᱲᱟᱜ ᱨᱮ ᱮᱠᱞᱟ ᱧᱟᱢ ᱠᱟᱛᱮ ᱦᱚᱴᱚᱜ ᱞᱮᱢᱵᱚᱜ ᱠᱟᱛᱮ ᱠᱚ ᱜᱚᱡ ᱠᱮᱫᱮᱭᱟ᱾ ᱥᱟᱶᱛᱮ ᱩᱱᱤ ᱥᱟᱞᱟᱜ ᱦᱩᱭ ᱟᱠᱟᱱᱟ ᱱᱟᱦᱟᱪᱟᱨ ᱢᱮᱱᱛᱮ ᱚᱲᱟᱜ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱠᱚᱣᱟᱜ ᱟᱨᱳᱯ᱾ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮᱭᱟᱜ ᱫᱷᱟᱱᱵᱟᱫᱽ ᱜᱳᱵᱤᱱᱫᱯᱩᱨ ᱛᱷᱟᱱᱟ ᱴᱚᱴᱷᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱵᱚᱨᱤᱭᱳ ᱨᱮ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱟᱹᱰᱤ ᱦᱟᱦᱟᱲᱟ ᱜᱷᱚᱴᱚᱱ ᱜᱷᱚᱴᱟᱣ ᱟᱠᱟᱱᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱨᱮ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱴᱚᱞᱟ ᱨᱮ 19 ᱥᱮᱨᱢᱟ ᱨᱤᱱᱤᱡ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱠᱩᱲᱤ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱞᱮᱢᱵᱚᱜ ᱠᱟᱛᱮ ᱠᱚ ᱜᱚᱡ ᱠᱮᱫᱮᱭᱟ ᱠᱤᱪᱷᱤ ᱜᱟᱱ ᱫᱩᱥᱠᱨᱤᱛᱤ᱾ ᱠᱷᱚᱵᱚᱨ ᱞᱮᱠᱟᱛᱮ ᱵᱟᱲᱟᱭ ᱧᱟᱢ ᱟᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱩᱱᱤ ᱠᱩᱲᱤ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱨᱮᱱ ᱟᱡ ᱜᱚ ᱵᱟᱵᱟ ᱫᱚ ᱵᱟᱡᱟᱨ ᱠᱟᱹᱢᱤ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱵᱟᱡᱟᱨ ᱛᱮᱠᱤᱱ ᱪᱟᱞᱟᱣ ᱟᱠᱟᱱ ᱛᱟᱦᱮᱱᱟ ᱟᱨ ᱟᱡ ᱵᱚᱭᱦᱟ ᱫᱚ ᱯᱷᱩᱴᱵᱚᱞ ᱢᱮᱪ ᱧᱮᱞ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱵᱟᱦᱨᱮ ᱪᱟᱞᱟᱣ ᱟᱠᱟᱱ ᱛᱟᱦᱮᱱᱟᱭ᱾ ᱩᱱ ᱚᱠᱛᱚ ᱜᱮ ᱠᱤᱪᱷᱤ ᱜᱟᱱ ᱦᱚᱲ ᱩᱱᱤ ᱠᱩᱲᱤ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱮᱠᱞᱟ ᱚᱲᱟᱜ ᱨᱮ ᱧᱟᱢ ᱠᱟᱛᱮ ᱩᱱᱤ ᱥᱟᱞᱟᱜ ᱱᱟᱦᱟᱪᱟᱨ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱚ ᱠᱩᱨᱩᱢᱩᱴᱩ ᱞᱮᱫᱟ᱾ ᱟᱨᱳᱯ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱫᱟ ᱡᱮ ᱱᱟᱦᱟᱪᱟᱨ ᱛᱩᱞᱩᱡ ᱛᱮᱜᱮ ᱩᱱᱤ ᱠᱩᱲᱤ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱦᱚᱴᱚᱜ ᱞᱮᱢᱵᱚᱜ ᱠᱟᱛᱮ ᱠᱚ ᱜᱚᱡ ᱟᱠᱟᱫᱮᱭᱟ᱾ ᱦᱚᱲᱢᱚ ᱠᱚ ᱟᱲᱟᱜ ᱜᱤᱰᱤ ᱠᱟᱫᱟᱭ, ᱧᱮᱞᱮ ᱠᱟᱹᱱᱟᱹᱧ᱾ ᱛᱚ ᱤᱥᱠᱮ ᱵᱟᱫ ᱵᱟᱜᱟᱞ ᱚᱲᱟᱜ ᱤᱧ ᱪᱟᱞᱟᱣ ᱮᱱᱟ, ᱪᱟᱪᱟ ᱛᱟᱠᱚᱧ ᱦᱚᱦᱚᱣᱟᱫ ᱠᱚᱣᱟ, ᱢᱮᱛᱟᱠᱚ ᱠᱟᱹᱱᱟᱹᱧ, "ᱪᱤᱠᱟᱹᱭᱮᱱᱟᱭ ᱱᱩᱭ ᱫᱚ?" ᱛᱚ ᱤᱥᱠᱮ ᱩᱱᱠᱩ ᱠᱚ ᱢᱮᱱᱫᱟ ᱠᱤ ᱦᱮᱸ, ᱟᱞᱮ ᱫᱚ ᱵᱟᱞᱮ ᱵᱟᱲᱟᱭᱟ᱾ ᱛᱚ ᱦᱮᱡ ᱱᱟᱠᱚ ᱩᱱᱠᱩ ᱦᱚᱸ, ᱩᱱᱠᱩ ᱦᱚᱸᱠᱚ ᱧᱮᱞ ᱠᱮᱫᱮᱭᱟ᱾ ᱤᱥᱠᱮ ᱵᱟᱫ ᱫᱚ ᱤᱧ ᱫᱚ ᱞᱟᱦᱟ ᱨᱮᱜᱮᱧ ᱧᱮᱞ ᱠᱮᱫᱮᱭᱟ, ᱤᱧ ᱫᱚ ᱡᱟᱦᱟᱸ ᱞᱮᱠᱟ ᱠᱟᱱᱟ ᱪᱮᱫ ᱪᱚᱝ ᱦᱟᱸᱜ᱾ ᱮᱠᱫᱚᱢ ᱯᱩᱨᱟᱹ ᱦᱚᱲᱢᱚ ᱠᱚ ᱟᱲᱟᱜ ᱜᱤᱰᱤ ᱠᱟᱫᱟᱭ᱾ ᱚᱸᱰᱮ ᱨᱮᱱ ᱛᱷᱟᱹᱱᱤᱛ ᱦᱚᱲ ᱠᱚᱣᱟᱜ ᱟᱨᱳᱯ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱫᱟ ᱡᱮ ᱠᱩᱲᱤ ᱮᱠᱞᱟ ᱧᱟᱢ ᱠᱟᱛᱮ ᱠᱤᱪᱷᱩ ᱜᱟᱱ ᱦᱚᱲ ᱩᱱᱤ ᱥᱟᱞᱟᱜ ᱱᱟᱦᱟᱪᱟᱨ ᱠᱚ ᱠᱩᱨᱩᱢᱩᱴᱩ ᱞᱮᱫᱟ ᱟᱨ ᱱᱟᱦᱟᱪᱟᱨ ᱛᱩᱞᱩᱡ ᱛᱮᱜᱮ ᱩᱱᱤ ᱠᱩᱲᱤ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱞᱤᱸᱵᱚᱜ ᱠᱟᱛᱮ ᱠᱚ ᱜᱚᱡ ᱟᱠᱟᱫᱮᱭᱟ᱾ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱱᱤᱛ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱛᱮ ᱱᱚᱣᱟ ᱵᱟᱝ ᱯᱩᱥᱴᱟᱹᱣ ᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱩᱱᱤ ᱠᱩᱲᱤ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱥᱟᱞᱟᱜ ᱱᱟᱦᱟᱪᱟᱨ ᱦᱩᱭ ᱟᱠᱟᱱᱟ, ᱪᱮᱫᱟᱜ ᱥᱮ ᱱᱤᱛ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱛᱮ ᱯᱳᱥᱴᱢᱚᱨᱴᱮᱢ ᱨᱤᱯᱳᱨᱴ ᱵᱟᱝ ᱦᱮᱡ ᱟᱠᱟᱱᱟ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱵᱟᱵᱚᱛ ᱛᱮ ᱯᱩᱞᱤᱥ ᱯᱟᱦᱴᱟ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱛᱩᱱᱠᱷᱤ ᱫᱚ ᱛᱚᱸᱜᱮ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫᱟ᱾ इन्फॉर्मेशन थोड़ा सा बाद में मिला और हम लोग इसको प्रॉपर इन्वेस्टिगेट कर रहे हैं। अभी हम लोग पोस्टमार्टम हाउस में आए हैं लेके इनको, ताकि ओपिनियन लिया जा सके। पोस्टमार्टम रिपोर्ट के बाद ही बातें और आएगी। ऐसे एहतियात के तौर पर हम लोगों ने सस्पेक्ट कुछ लोगों को पूछताछ के लिए हिरासत में लिया है। नहीं, ये तो अभी हम नहीं कह सकते, ये बता सकते हैं डॉक्टर साहब। ᱜᱳᱵᱤᱱᱫᱯᱩᱨ ᱯᱨᱚᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱮᱭᱟᱜ 20 ᱥᱩᱛᱨᱤ ᱚᱫᱷᱭᱚᱠᱥ ᱢᱚᱦᱚᱢᱢᱚᱫ ᱟᱠᱛᱟᱨ ᱦᱩᱥᱮᱱ ᱟᱱᱥᱟᱨᱤ ᱟᱨ ᱵᱳᱨᱤᱭᱳ ᱨᱮᱱ ᱜᱨᱟᱢ ᱯᱚᱧᱪᱟᱭᱮᱛ ᱢᱩᱠᱷᱤᱭᱟ ᱯᱚᱛᱤ ᱨᱟᱡᱮᱥ ᱦᱟᱸᱥᱫᱟ ᱢᱤᱰᱤᱭᱟ ᱥᱟᱞᱟᱜ ᱜᱟᱯᱟᱞᱢᱟᱨᱟᱣ ᱨᱮ ᱞᱟᱹᱭ ᱠᱟᱫᱟ ᱡᱮ ᱱᱚᱣᱟ ᱜᱷᱚᱴᱚᱱ ᱥᱟᱞᱟᱜ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱡᱚᱲᱟᱣ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱜ ᱠᱚ ᱩᱱᱠᱩ ᱫᱳᱥᱤᱫᱟᱨ ᱠᱮᱴᱮᱡ ᱠᱷᱚᱱ ᱠᱮᱴᱮᱡ ᱥᱟᱹᱥᱛᱤ ᱠᱚ ᱧᱟᱢ ᱢᱟ᱾ ᱥᱟᱶ ᱥᱟᱶᱛᱮ ᱨᱟᱡᱮᱥ ᱦᱟᱸᱥᱫᱟ ᱞᱟᱹᱭ ᱠᱟᱜᱼᱟ ᱡᱮ ᱱᱚᱣᱟ ᱜᱷᱚᱴᱚᱱᱟ ᱫᱚ ᱵᱩᱫᱷᱵᱟᱨ ᱦᱤᱞᱳᱜ 3 ᱵᱟᱡᱟ ᱚᱠᱛᱚ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱤᱧ ᱫᱚ ᱧᱤᱫᱟᱹ 9 ᱵᱟᱡᱟ ᱚᱠᱛᱚ ᱱᱚᱣᱟ ᱜᱷᱚᱴᱚᱱᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱷᱚᱵᱚᱨᱤᱧ ᱧᱟᱢ ᱟᱠᱟᱫᱼᱟ᱾ जैसे कल हमको लगभग ये लोग खबर दिया रात में लगभग वही 9 बजे आसपास मेरे यहाँ ये लोग गया था। कि मुखिया जी ऐसे ऐसे बात, तो हम लोग को वहाँ घटना घटी है कि हमारी बेटी को किसी के द्वारा उन पर अत्याचार किया गया है। तो फिर हम गए, वहाँ जाकर देखे, मामला देखे तो देखे लड़की तो लेटी हुई है और जब उनका लाश को हम देखें तो पता चला कि उनका गला घोंट करके और प्लस उनका कपड़ा जो था इधर उधर बिखरा हुआ था कपड़ा सब। तो हमको प्रतीत हुआ तो ये कहीं या तो फिर उनके साथ दुष्कर्म करने का कोशिश किया या फिर किया होगा और उस दरमियान उसको जो है कि गला घोंट कर उनको मार दिया गया है। तो इसके बाद हम घर वालों से विचार परामर्श करने के बाद हमने थाना प्रभारी को फ़ोन किए, फिर डीएसपी सर को फ़ोन किए। वो लोग आनन फानन में भी उन लोग तुरंत आ गए, फिर जांच पड़ताल चालू किया। फिर हम ही लोग के कहने के अनुसार वो लोग लगभग चार आदमी को जो कि एट ए टाइम तुरंत उन लोग रात में वो 3-4 बजे उन लोग को अरेस्ट कर लिया गया है। अच्छा, तो किस आधार पर अरेस्ट किया गया है? कुछ लोग अरेस्ट जैसे उन लोग को शक के आधार पर किया गया है, प्लस जैसे कुछ लड़का लोग आया हुए थे उनके वहाँ लगभग 2 बजे के बीच में। रात में, दिन में? दिन में। लेकिन ये घटना हम लोग को जब उनका फ़ोन जब देखा, ये बड़ा बाबू देखे, उनका फ़ोन को चेक किए, तब वो लगभग 3 बज करके 21 और 18 मिनट के बीच में वो जो लड़की है वो फ़ोन की थी 112 नंबर पे। अच्छा, 112 पे। हाँ, 112 में फ़ोन भी की है वो, मतलब अपने तरफ से वो बहुत कोशिश की थी बचने के लिए, लेकिन जिस प्रकार से दरिंदों ने उन लोगों के साथ जो ये किया था, हैवानियत किया है, वो तो 112 में दो बार कॉल भी किया है, प्लस उस लड़की ने अपना दीदी को भी फ़ोन किया है छः बार, लेकिन उनका उस दरमियान, उस बीच में उसका कोई फ़ोन पिकअप नहीं कर पाया। रिसीव नहीं कर हाँ, रिसीव नहीं कर पाया। और जब हम लोग जायजा किए तो देख रहे कि अंदर से वो जो है कि दरवाज़ा बंद करके वो कॉल कर रहे थे और उन लोग पीछे तरफ से उनको धक्का दे रहा था, जिस प्रकार से उनका एड़ी का जो निशान दिख रहा है घर में, उनको लग रहा है कि अंदर से वो लड़की अपने खुद को बचाने के लिए अंदर से ये तो लगा है, हाँ, भरपूर कोशिश किया, लेकिन उनको जोर से धक्का मार करके खोला है। इसके बाद जो है उनके साथ ये सब घटना घटाया गया है। तो इस मामले में किस तरह की कार्रवाई की मांग करेंगे आप लोग? देखिए, इस मामले में तो हम लोग कार्रवाई तो बहुत चाहते हैं कि कठोर से कठोर कार्रवाई हो। ये एक दलित परिवार का बच्चा है, गरीब घर का बच्चा है, आदिवासी समाज का बच्चा है। आदिवासी समाज का। हाँ, और ये आए दिन देखते हैं कि हम लोग का आदिवासी समाज में ये सब अमूमन घटना घटते जा रहे हैं। क्यों? क्योंकि लोगों का मनोबल इतना बढ़ गया कि आदिवासी समाज बोलता है कि ये लोग नीचे तबके का समाज का लोग है, गरीब आदमी है, ये लोग ज़्यादा आवाज़ उठा नहीं पाता है, जिसके कारण जो है दोषी जो है कि निर्दोष रहे। आसपास में लोग अवैध शराब भी बेचते हैं क्या? जैसे आसपास में, जैसे जो गांव में जो शराब होता है, प्राय आदिवासी गांव सब में तो जो महुआ वाला शराब जो महुआ शराब बेचता है, अंग्रेजी भी बेचता है वहाँ? नहीं, अंग्रेजी वाला को तो अभी तक ऐसे कोई पुष्टि नहीं हुआ है हम लोग को, तो उसका कोई ऐसे जानकारी नहीं हुआ है। मुखिया जी, नाम बताइए। मेरा नाम राजेश हांसदा हुआ, ग्राम पंचायत बरियो मुखिया प्रतिनिधि। ᱜᱳᱵᱤᱱᱯᱩᱨ ᱨᱮᱭᱟᱜ ᱱᱚᱣᱟ ᱡᱟᱦᱟᱸ ᱵᱳᱨᱤᱭᱳ ᱨᱮ ᱱᱚᱣᱟ ᱡᱟᱦᱟᱸ ᱜᱷᱚᱴᱚᱱᱟ ᱜᱷᱚᱴᱟᱣ ᱠᱟᱱᱟ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱠᱩᱲᱤ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱥᱟᱞᱟᱜ, ᱱᱚᱣᱟ ᱵᱟᱵᱚᱛ ᱛᱮ ᱚᱱᱟ ᱴᱚᱴᱷᱟ ᱨᱮᱱ ᱛᱷᱟᱹᱱᱤᱛ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱛᱤᱦᱤᱧ ᱰᱟᱦᱟᱨ ᱠᱚ ᱡᱟᱸᱜᱮ ᱞᱮᱜᱼᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱰᱟᱦᱟᱨ ᱡᱟᱸᱜᱮ ᱠᱟᱛᱮ ᱟᱠᱚᱣᱟᱜ ᱫᱟᱹᱵᱤ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱫᱟ ᱡᱮ ᱱᱚᱣᱟ ᱜᱷᱚᱴᱚᱱᱟ ᱥᱟᱞᱟᱜ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱡᱚᱲᱟᱣ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱜ ᱠᱚᱣᱟ ᱩᱱᱠᱩᱣᱟᱜ ᱮᱨᱮᱥᱴ ᱦᱩᱭᱩᱜ ᱢᱟ ᱟᱨ ᱩᱱᱠᱩ ᱠᱮᱴᱮᱡ ᱠᱷᱚᱱ ᱠᱮᱴᱮᱡ ᱥᱟᱹᱥᱛᱤ ᱠᱚ ᱧᱟᱢ ᱢᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱵᱟᱵᱚᱛ ᱛᱮ ᱰᱟᱦᱟᱨ ᱡᱟᱸᱜᱮ ᱞᱮᱫ ᱦᱚᱲ ᱠᱚᱣᱟᱜ ᱪᱮᱫ ᱞᱟᱹᱭ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱫᱟ, ᱟᱸᱡᱚᱢ ᱠᱟᱜ ᱞᱮᱜᱮ ᱵᱚᱱ᱾ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱡᱤᱱᱤᱥ ᱤᱧ ᱢᱮᱱ ᱥᱟᱱᱟᱧ ᱠᱟᱱᱟ, ᱡᱟᱵ ᱞᱟᱭᱤᱵᱷ ᱪᱟᱞᱟᱜ ᱠᱟᱱᱟ ᱟᱵᱚᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱦᱚᱯᱚᱱ ᱟᱨ ᱟᱵᱚᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱦᱚᱯᱚᱱ ᱥᱟᱞᱟᱜ ᱟᱨ ᱟᱵᱚ ᱦᱚᱲ ᱢᱩᱠᱷᱭᱚᱢᱚᱱᱛᱨᱤ, ᱱᱚᱣᱟ ᱟᱯᱮ ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱚ ᱟᱯᱤᱞ ᱯᱮ ᱠᱤ ᱱᱤᱛᱚᱜ ᱟᱜᱟᱨ ᱜᱷᱚᱴᱱᱟ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ ᱛᱚ ᱱᱚᱣᱟ ᱯᱷᱤᱨ ᱟᱵᱚ ᱚᱠᱚᱭ ᱧᱮᱞ ᱵᱚᱱᱟ? ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱥᱚᱢᱟᱡᱽ ᱨᱮ ᱱᱚᱝᱠᱟ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱥᱚᱝᱜᱮᱱ ᱦᱟᱛᱟᱣ ᱢᱮ ᱟᱵᱚᱨᱮᱱ ᱢᱩᱠᱷᱭᱚᱢᱚᱱᱛᱨᱤ᱾ और हमारी जो सरकार है, चाहे विधायक हो, मंत्री हो, वो लोग विधानसभा में क्या पारित करते हैं, हमको समझ में नहीं आता। और इतनी सारी घटनाएं झारखंड में हो रही हैं, ऐसा कोई कानून नहीं अभी तक बना है कि हम महिलाएं सुरक्षित अपने आप को महसूस करें। बहुत ही दुख का विषय है। यहाँ क्या उनकी विधायक सांसदों के क्या घर की बहू बेटियां नहीं है? हमारी भी बच्चियां हैं। और जो इस सब जो कृत्य होता है, आप देखिएगा, विपक्ष ढांपने की कोशिश करती है, जो इस तरह का उसको मतलब मिटाने की कोशिश करते हैं उस घटना को, पहले तो उनके ऊपर ही कार्रवाई होनी चाहिए। क्या वो बहन बेटियां हमारे लोग किस तरह जिएंगी? यहाँ बोलते हैं बेटी बचाओ का पाठ पढ़ाया जाता है, कहाँ बेटी सुरक्षित है? ᱫᱤᱥᱚᱢ ᱫᱩᱱᱤᱭᱟᱹ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱷᱚᱵᱚᱨ ᱥᱟᱱᱛᱟᱲᱤ ᱛᱮ ᱧᱮᱞ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱥᱟᱵᱥᱠᱨᱟᱭᱤᱵ ᱛᱟᱵᱚᱱ ᱯᱮ ᱥᱟᱨᱱᱟ ᱠᱷᱚᱵᱚᱨ᱾ ᱥᱟᱵᱥᱠᱨᱟᱭᱤᱵ ᱞᱮᱠᱷᱟᱱ ᱠᱟᱹᱣᱰᱤ ᱫᱚ ᱵᱟᱝ ᱞᱟᱜᱟᱜᱼᱟ᱾ ᱫᱤᱥᱚᱢ ᱫᱩᱱᱤᱭᱟᱹ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱷᱚᱵᱚᱨ ᱟᱯᱮ ᱠᱚ ᱛᱟᱞᱟᱨᱮ ᱥᱟᱨᱱᱟ ᱠᱷᱚᱵᱚᱨ᱾